नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और फिर से हमारा नया वीडियो में आप सबके स्वागत बा। और फिर से नया वीडियो में लेके आ चुकल बानी अंकुश राजा के कमाल के सॉन्ग। तनी तनी गाना सुनो। और बात करी गाना के बाद तो गाना बोल बम के हो और ये गाना अंकुश राजा के ब्लास्ट गाना बा। और ये गाना शिवानी सिंह और अंकुश राजा के आवाज में बा। और का शिवानी सिंह गइले बड़ी और अंकुश राजा के भी आवाज बा। और तनी शिवानी सिंह के लाइन सुनी जौन का कहत रही। गाना पहले लेखा अंकुश राजा लाइल बाड़े जौन गाना लाइल रहन लड़की तो चाहे कमरिया के पातर वही पे गाना सावन के लाइल बाड़े। और ये गाना बहुत बड़ा ब्लास्ट होके वाला बा अंकुश राजा के सावन के। और में शिवानी सिंह का गइले बड़ी एकदम मस्त गइले बड़ी। और वो गाना में मॉडल काम कर रही सपना चौहान और ये में काम करे बड़ी शिल्पी राघवानी। और तनी एक बार हई लाइन सुनी जो अंकुश राजा कमाल के बोलत रहे। ई लाइन सुनी एक बार। और भाई गाना में लिखल एकदम कमाल कमाल के हर एक लाइन भी एकदम अच्छा लिखल बा जे भी लिखले बा गाना के। और गाना पर्सनली हमारा बहुत अच्छा लगा था। और गाना में तनी सबसे लास्ट वाला लाइन सुनी जो गाना के A1 बनावत और हाई क्वालिटी बोले जाता गाना के। ई लाइन तनी सुनी। और बात करी गाना के म्यूजिक तो म्यूजिक बने बड़े विक्की बॉक्स और अंकुश राजा हर एक गाना बनावे ले। और वीडियो क्वालिटी बहुत तगड़ा बा, कहीं से काटे लायक नहीं है। और वीडियो के नंबर दे तो 10 में से 10 और गानों के 10 में से 10। चलिए अब रउरा बताई कमेंट में जे भी अंकुश राजा के फैन है रउरा गाना कितना नंबर दे। हमारे तरफ से 10 में से 10 गाना बा और सावन के ब्लास्ट गाना बा अंकुश राजा के। चलिए धन्यवाद, मिलते नहीं से नया वीडियो में, तब तक के लिए जय।